डिजिटल आदमशुमारी के 5 साल का कराए वने ताकि वो डिजिटल आदमशुमारी थे ऐं उन सां गॾु वारो दावते खिताब ॾींदसि सिंध हारी कमेटी जे मरकज़ी हेड समर हैदर जतोई खे त उहा चए था मुखातिब ते अवां जे सिंधी प्यारा हिम्मत कर हार न मन कुछ जुरत कर जालिम जो कर हम तमाम जिए शहदाद कोट जा सिंध हारी कमेटी जा वर्करो बाबा सिंध कामेड़ हैदर बग जतोई जा जान निसारो हींअर असां सिंध हारी कमेटी इन करे पहुती आहे त सिंध सां हींअर ॿीहर वॾो ज़ुल्म पियो थिए। डिजिटल आदमशुमारी सिंध जे माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे छो जो उन्हनि में शनाख्ती कार्ड जी शर्त नाहे रखी वई। इहा डिजिटल आदमशुमारी 2017 फरमाइशी प्रोग्राम में सिंधी माण्हुनि खे अहिड़ी भयानक सज़ा ॾियूं जो बर्बाद थी वञनि पोइ हथरादू आंदी सिंध जा घर ॾेई विया अञा ताईं सिंध जा माण्हू पंहिंजे घरनि में ई न आहिनि पहुता त हिननि डिजिटल आदमशुमारी कराए छॾी आहे ऐं जेके हिननि माण्हुनि खे डिवाइस न आहिनि उहे हुननि खे हलाइण नथा अचनि एतिरा सिग्नल। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खबरनि जो सिलसिलो जारी आहे। पाण ख़बर शामिल कंदासीं। शहदाद कोट खां रिपोर्ट करे रहियो आहे सिकंदर अली लेगारी। सिंध हारी कमेटी पारां डिजिटल आदमशुमारी नामंजूर, धारियनि जी आबादकारी नामंजूर, जागीरदारी निज़ाम मुर्दाबाद, इनकलाब जिंदाबाद जा बडाईंदड़ नारा हया विया। मुज़ाहिरीन शहदाद कोट लेबर हाल खां मार्च कढी कोटू मोटू चौक ते पहुता। इन मौके ते मेड़ाके के खिताब कंदे सिंध हारी कमेटी के मरकजी अगवान समर जतोई, गुलामलाल सीडरो, वहाब पंद्राणी, मोहम्मद उर्फ सीडरो, कादिर बख्श सीडरो ऐं ॿियनि चयो त हुकूमत पारां बदनीयती जे बुनियाद ते डिजिटल आदमशुमारी कराई पई वञे जेका असांखे क़बूल नाहे छो त हिन वक़्त ताईं बरसाती सैलाब मुतासिरीन जा अजा बि न ठहिया आहिनि ऐं हू दरपदर वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि त उन्हनि जे कीअं आदमशुमारी कई वेंदी। हिननि चयो त इहा सिंधी माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे। हिननि चयो त असांखे सिंध में धारिया आबादकारी नामंजूर आहे जॾहिं त जागीरदारी निज़ाम तहत हारियुनि ऐं मज़दूरनि जा हक़ गदब थियनि था। हिननि वधीक चयो त तेज़ीअ सां वधंदड़ महांगाई ग़रीब अवाम जो जीवन जंजाल करे छॾियो।